शिवस्तुति रुद्राय शितिकण्ठाय सुरूपाय सुवर्चसे कपर्दिने करालाय हर्यक्ष्णे वरदाय च कृष्णे पुष्णे दशभिदे देवानामधिपाय च क्षेम्य हरिनेत्राय स्थानवे पुरुषाय च हरिकेशाय मुण्डाय क्रोधायोत्तारणाय च भास्वराय सुतीर्थाय देवदेवाय रहसे उष्णिषिणे सुवक्त्राय पशुहस्ताय पार्षिणे हिरण्यबाहवे राजान्योग्राय पतये दिशां पशूनां पतये चैव भूतानां पतये नमः रुषाय मातृभक्ताय सेनान्ये मध्यमाय च महात्मने चानङ्गाय सर्वाङ्गाय प्रमातिने तथा रुद्राणि पतये पृथवे कृत्तिवाससे कपालभूषिणे नित्यं सुवर्णमुकुटाय च महादेवाय कृष्णाय त्र्यम्बकाय हराय च क्रोधनाय सुशंसाय मृत्यवे बाहुशालिने दण्डिने लुप्ततपसे तथैव क्रूरकर्मिणे सहस्रशिरसे चैव सहस्रचरणाय च विरूपाय सुरूपाय महारूपाय दंष्ट्रिणे पिनाकिनं महादेवं महाभोगिनमव्ययं त्रिशूलपाणिं वरदं त्र्यम्बकं भुवनेश्वरं त्रिपुरग्नं त्रिनयनं त्रिलोकेशं महोजसं प्रभवं सर्वभूतानां दातारं धरणीधरम् ईशानं शङ्करं सर्वं शिवं विश्वेश्वरं उमापतिं पशुपतिं विश्वरूपं महेश्वरम्।